छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। लगभग 67 लाख रुपया एडवांस लेहे के बाद भी जिम मशीन नइ भेजइया आरोपी ला पुलिस बेंगलुरु ले गिरफ्तार करे हे। आरोपी 2 बछर ले फरार रहिस। पुलिस ह आरोपी डॉक्टर विक्रम बसरौली के खिलाफ धारा 406 के तहत कार्रवाई करे हे। ये एक उत्कर्ष जैन, जो कि जिम का काम करते हैं, उनके द्वारा एक रिपोर्ट लिखाई गई थी कि उनको जिम का निर्माण के लिए बेंगलोर की एक force fitness India private limited के मास्टर फ्रेंचाइजी लिए हुए हैं। उनके सीईओ जो हैं डॉक्टर विक्रम मोहन जी हैं, उनके द्वारा 68 लाख रुपए लेकर और जिम का काम नहीं कराया गया और पैसे ले लिया गया। इसके आधार पर इनके बीच कोई एग्रीमेंट हुआ था और वो पूर्ण रूप से पूर्ति नहीं की गई, जिस पे एक एफआईआर दर्ज किया गया था 406 आईपीसी का। और उक्त आरोपी को बेंगलोर से सुपेला पुलिस जो लेके आके न्यायिक रिमांड में जेल भेजा गया। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के। ब्रेक के बाद फिर लहुटबो, तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।